सबसे आगे मुजफ्फरपुर जिला जाके करले बात सबसे आगे मुजफ्फरपुर जिला यूपी से बिहार ले हिला यूपी से बिहार ले हिला करले बात किला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला जाके राजधानी में गरले बट किला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला बच्चा रखे यहाँ काटा रे जान से मारे के लेबे साटा रे बच्चा रखे यहाँ काटा रे जान से मारे के लेबे साटा रे 14 साल के लड़का के तारीख बाटे मिला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला हमनी से डरेला प्रशासन हो जिलावा में चले हमरे शासन हो हमनी से डरेला प्रशासन हो जिलावा में चले हमरे शासन हो देसिया मनीषवा से परेशान बटे जिला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला सबसे आगे मुजफ्फरपुर जिला